कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ओढ़नी बिछा के ते का कइले। अरे ओढ़नी बिछा के ते का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। पहले तो रहे एकर छोटे छोटा हो छोटे छोटे हो एकर छोटे छोटे हो। अरे अब तो बुझाता कभी भी सपोर्ट हो कभी भी सपोर्ट हो कभी भी सपोर्ट हो। पहले तो रहे एकर छोटे छोटा हो अब तो बुझाता कभी भी सपोर्ट हो। राजा ने कहा टारगेट कइले। राजा ने कहा टारगेट कइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। म्यूजिक बाय मुन्ना राज। राइटर अरविंद कहता रे जाई कहता रे जाई जो कहता रे जाई। आगे दिने बदिन एकर बढ़ता साई बढ़ता साइज हो बढ़ता साइज। आगे मुन्ना विजय संजीत कहता रे जाई दिने बदिन एकर बढ़ता साई। धनंजया में कौन स्वाद पइले। धनंजया में कौन स्वाद पइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ओढ़नी बिछा के ते का कइले। अरे ओढ़नी बिछा के ते का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। अरे ममहर से कोकिलो महरइले बोलाऊ हाथे का खइले। लक्ष्मी नारायण कुमार बबरी चौक मुशहरी।